अफ़सोसनाक ख़बर मां त हुमायूं शरीफ़ भरिसां 6 वरनि जे ॿार अरसलान कोरीअ जो बेगारी कैनाल मां अञा ताईं लाश हथ न अची सघियो आहे। ॻोठ मोहम्मद नवाज़ खोहारो जो इलाही बख़्श कोरीअ जो मासूम पुटु काल्ह शाम रांदि खेॾंदे बेगारी कैनाल में ॿुॾी वियो हो। ॿुॾी वियल नीगर अरसलान कोरीअ जे लाश जी ॻोल्हा लाइ ॻोठाणनि पारां काल्ह खां कोशिशूं जारी आहिनि, पर हिन वक़्त ताईं संदसि लाश हथ न आहे अची सघियो। अपडेट कयूं पिया। हुमायूं शरीफ़ भरिसां 6 वरनि जे ॿार अरसलान कोरीअ जो बेगारी कैनाल मां लाश हिन महिल ताईं हथ न अची सघियो आहे। ॻोठ मोहम्मद नवाज़ कोहारो जो इलाही बख़्श कोरीअ जो मासूम पुटु काल्ह शाम रांदि खेॾंदे बेगारी कैनाल में ॿुॾी वियो हो। ॿुॾी वियल नीगर अरसलान कोरीअ जी लाश जी ॻोल्हा ॻोठाणा कनि पिया, पर काल्ह खां जारी आहे, पर हिन वक़्त ताईं संदन लाश नाहे अची सघियो, जंहिं सबबि संदसि घर में कोहराम मतल आहे। अफ़सोसनाक ख़बर मां किरियूं पिया। हुमायूं शरीफ़ भरिसां 6 वरनि जे ॿार अरसलान कोरी जो बेगारी कैनाल मां लाश हथ न अची सघियो। ॻोठ मोहम्मद नवाज़ खोहारो जे इलाही बख़्श कोरीअ जो मासूम पुटु काल्ह शाम रांदि खेॾंदे बेगारी कैनाल में ॿुॾी वियो हो। ॿुॾी वियल नीगर अरसलान कोरी जी लाश जी ॻोल्हा ॻोठाणनि पारां काल्ह खां जारी आहे, पर हिन वक़्त ताईं संदसि लाश हथ नाहे अची सघियो। हुमायूं शरीफ़ भरिसां 6 वरनि जे ॿार अरसलान कोरीअ जो बेगारी कैनाल मां अञा ताईं लाश हथ न अची सघियो आहे। ॻोठ मोहम्मद नवाज़ कोहारो जे इलाही बख़्श कोरीअ जो मासूम पुटु काल्ह शाम रांदि खेॾंदे बेगारी कैनाल में ॿुॾी वियो हो। अफ़सोसनाक ख़बर मां ॾेई रहिया आहियूं। ॿुॾी वियल नीगर अरसलान कोरीअ जी लाश जी ॻोल्हा ॻोठाणनि पारां काल्ह खां जारी आहे, पर हिन वक़्त ताईं संदसि लाश हथ न अची सघियो आहे, जंहिं सबबि संदसि घर में कोहराम मतल आहे। अवांखे ॿुधायूं पिया। हुमायूं शरीफ़ भरिसां 6 वरनि जे ॿार अरसलान कोरी जो बेगारी कैनाल मां अञा ताईं लाश हथ न अची सघियो आहे। इन हवाले सां धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर आगा आमिर असां सां लाइन ते मौजूद आहे। जी आगा, कया तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ही हुमायूं शरीफ़ जी अदा है। ॻोठ मोहम्मद नवाज़ खोहारो जो रवासी इलाही बख़्श कोरी जो मासूम नीगर काल्ह शाम खां वठी रांदि कंदे बेगारी जे कप तां किरी ॿुॾी वियो आहे, जंहिंजी ॻोल्हा काल्ह खां वठी हिन वक़्त ताईं जारी आहे। मक़ामी माण्हुनि ऐं वारसनि तरफ़ां नीगर जो लाश घर में कोहराम मतल आहे। जी ठीकु आहे आमिर, वॾी महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ।